सूतल बा तब तक जल्दी से साग बीन लेता नहीं। पता ना माँ जी कहाँ गई ह। अरे का करते रोज का? अरे कुछ ना बाजी, हम सोचनी है ना कि सूतल बा बबुआ, तो हम सोचे तनी कि साग बीन लेता नहीं। ई ठीक बात न कर लो। आ देखो अभी सर हमरा लगा था कि सर्दी आइल वाला का दवाई में न दिलवा। दवाई देनी है। होली आवे वाला बा है। आप होली में लेकर केकरा से रंग पानी एकरा साथे मत खेली हो ज्यादा, ठीक है? अरे ना माँ जी, ऐसे कि देखो है इतना सर्दी आई बेमान तनी बुखार उखार लग जाई त ठीक ना हुई ना। हम अपने ध्यान देखो तनी, इतना ध्यान रखे के बावजूद भी एकरा के इतना ठीक हो जाता। अब एकरा में का करी? कल ना डॉक्टर पास लेके लोनी, अपने ना लेके गई लोनी। हां ई सब सुखा गेल बा का सगवा। हां नरम हो गइल बा। ई खातिर हम सोचनी कि जो एकरा के ना बीन के बना देता नी। माँ जी ई डंटिया की छील के ये जो मेथी या सरसों के साग लगा के सब्जी बनेला टमाटर डाल के बड़ी अच्छा लागेला ना। हां वो बना दी का? अरे ए बूढ़ी, बाबूजी की आवाज अरे बुढ़िया, अरे आओ तनी अरे सुन रे मन सुखाल बड़ा बुढ़ी। ठीक बा होते बानी नहीं हम कर ले। हां तो ही करो। अरे सोया बुढ़ी। हम आओ तनी ठीक है नु बा। हां माँ जी ले बबुआ के आके फिर। अच्छा ठीक। अरे बूढ़ी, अरे बाप रे बाप। अरे का होची का है पक कइले बानी मत। अरे बुढ़ारी में अकेले बैठल माने अनसाय जाता रे, गेने ढुक जाता रे। त माने घर के काम ना करी, दिन भर ओरा भी बैठा रही हैं। अब बताई है होली आवे वाला बा, ई सब काम हम करम ना। पता ये अकेले करत रही है एक बच्चे छोटा लेके। अरे तो होली आवे वाला बट हमरो कुछ मन बैठ नहीं मन जब पट्टी आइते तो गेने गायब हो जाता रे। तुम का ना माने का कहतनी बताई आज रहुए बताई। ओए लोटा में पानी हो रहा गइल बा। तो हम ले आवतनी रहुआ ओइ दिन से कह देती कि तनी पनिया ले आवत ले आवतनी दुबारा रहुआ बड़ी काम करवाइला। का करबे रहेलिस बुढ़ी एको छन दूर होलिस बुढ़िया तो हमर मन कोई छन हो जाया नहीं। तार बुढ़ारिये में तारा जवानी छकले बा। आए रुकी हम पानी लेके आओ तनी पानी ले। हां हम लेके आओ तनी। ठीक आई जरा तक नला देनी ना। अब तरह के रेडी कर दे तनी फटाक से, ठीक बा? अब कर बा का कर दे हो बेटा? कुछ ना माँ जी एकरा के तैयार कर रहल बानी बस। अब न होइलु का ना इसी नेपकिन पेपर से बदल। हां अभी सर्दी आइल बलैगा तनी एथी क के पोछ पाछ के गरम पानी से हम ले जाके हॉलवा में बैठल बनी ले आके देती है अथी पुआ के लोर घोरले बन। हां बना दे हां बना दे नहीं बस उहे बचल है। हां तम दो चार आदमी आवेला तम पकौड़ी भी छान दी। हां ठीक बा तनी खा ली हम लोग ठीक बनू मैं। अच्छा सुनी ना हां सगिया बनेनी है ना अभी हम ओकरे के काट के अब बेसन मैदा में तो माने कोब कर बुआ आदमी में मान लो। अरे लोग खाने के सुनी तो पहले साग ना बनावे के जगह ना हम ओकरे के पकौड़ी बना ली। ठीक है ऐसा कर तू दो चली तो जाए तारा से ना हुई काम से आ तू द हम एक एक रखो तनी आ तू जल्दी काम में हाथ बटाओ तब मेहमान लोग आवे लोग। चली हां ठीक बा देखो करो काम तो सही में बहुत बा। अच्छा चादर ठीक कर देता नहीं ओकर बाद टॉर्चो लगावे के बाद चार्ज में ना तो सब लाइगे कट जाए। इन्वर्टर का कर करू का कुछ ना चादर ठीक करत रहनी। आज होली हटे। हां तब आ जाता नहीं जा तनी हम बाहर तो जाई आव तनी तब। हे भगवान अच्छा भेल के चल गेलन न त बेफालतू के हमरा के रंग लगाते रहता दिमाग खराब। बाप रे रंग लगावत इन तरह के होली बा। होली में तो सब के सुबह से शाम हो जाला लेकिन होली में मने नहीं खे मानत खेल के ऐसा होली सब खेलेलन। हम ठीक बा बच गई नी सा बबुआ के बहाना रहल है जौनो बच गई नी बढ़िया रह। उफ हम तो बच गई नी। होली है। अरे देखिए हमरा के रंग ना लगाए बस कर देते नहीं ना लगाए ना। अरे आजो के दिन होली ना लगाए हम रंग ना मना के आज हम लगाए ना आज हम मना के लिए रहली ना कि बबुआ बा होली ना खेलाओ। अरे तो बबुआ के का हो जे गुलाल लगाई तारा के तो सुनी डाला बरंग पिया कपी है अलंग पिया ऐसे न कोरा मन मरजी हो लेका भूखाई दूध कोई से पिया हो जाई हो रिलाबा के सरदी हो। बुझी हम ना खेलम होली। ना हमरा के रंग लगाओ दा। अरे कौन गाना गावत रे गाना ई बजाई कौन रे जी से बात रहनी हां राजा तारे लोग हम गाना गावत रे खराब लगी अरे होने मैं खेत पटावे के बाते है काहे कर रे। अरे आजो के दिन खेते पटावे के बा। अरे तो खैबा का घेवाड़ा हैं आई बड़े कोहबर में होली खेले भागला कि ना माटी के डबलक पर दल झट बोरिंग बैठल के बा टाइम बुझाते नहीं थे कि मैं खेत सुखाता
तारे के इनका होली खेला तारे मारी के चल गेला तो हमें तो लगलो कि कुछ हमरे को सुनावे लेकिन का अच्छा भइल कि बाबूजी आ गेले नैन मौका पे हम तो बचनी ना तो बाप रे आज तो ई रंग लगा के ही दम लेतन अरे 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 सुन अरे होली खेला खातिर खखुआई बारे खाई के पूछल छ कि बाबू पेट में कुछ गई कि ना आजो के दिन खइहा ना बाद में होला तहर ना तो हमर सब होली खराब हो जाता खेलबा होली तुम होली खेल बच्चा की गाना कोई बजा गाना बजाओ चलो होली में गाना घर पर तोहिया का बता रहे हम तो होली खेले खातिर गई रहे होली तहर चलते होली खराब हो गई बेकार का बोली होली खेली आज हमनी के ऐसन होली ना खेलनी जा अरे कनी के देखो ये कनी के कौना डिजाइन से होली खेलत रहन नक्शा बना के अच्छा रहो ई सही हम बुढ़िया टूटे जात नहीं अरे बुढ़ी आगे लन दिमाग खराब करे खातिर अरे बुढ़ी गाना बाजा रे का बा ए बुढ़ी आगो निकाल बुढ़ा बे रवा जब देखी तब दिमागे खराब करत रहिला बुढ़िया कोई के सिंगार बुढ़िया कोई के सिंगार अरे काहे दिमाग खराब करले बनी अरे बुढ़ा संगे खेली होली हमरा होल रंग मत लगाई ए, पहले बुढ़ी, तू मैं साड़ी कुछ- खराब हो गई देखिए हमरा ई रंग हमर चेहरा खराब कर दी अरे नया डिजाइन में कुछ गावा ना लइका वो खेलत रही तो ये गीत गा तुम गावा ना कुछ अरे रार दिमाग सठिया गइल बा पतोहिया बेटवा जवान बड़न सा आजकल के माहौल में डूबल बड़न सा रौरा कौन जवानी छकले बा अरे तो नया हिसाब से खेला जाओ मिला जुला के हां हम ना खेलब जाई अरे ना पटोहिया गावट रहे गीत एगो गावा ना कैसे तो गावट रहे शरद जी बड़ ढिंगा ना बुढ़ी हमारे घर में ना होला हे बूढ़ा जा जा अपन दोसरा से खेला अरे जा ना अपन उम्र के लइका के ए, खोला झूठा का जानी- हमें जानी सुनी तनी को गा दऊ अरे जाके कहो करनी से खेला हमरा से मत अरे खेला, हम सारे जाने। गामा पाधानी सानी धानी ना कर ना बुढ़ी अरे हमरा ना आवेला हो काहे खाती हमरा तबाह कइले बड़ अरे अरे का रे बुढ़ी तनी जा वाह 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 बाबू वाह देख ली हमार होली खराब करके हाँ पूरा जा होली के आनंद लेता रहा ना हाँ देखी ना अरे टोनी के कैसे गाना गा के खेला देख लो गानो गावत रहा देखनी ना सोचनी है कि नया का स्टाइल में तनी मैं खेल ली खेलो लगावा अरे ना हो ए बुढ़ी का रोवा लड़कन के सामने मजाक कर में गई तो लग गइल बा माजी देखा तनी पूछा हो ई उनकर बुढ़ारी में दी में अखरा सठिया गइल बड़ देखनी तुम हम से झर- झर- झाड़ देनी है तो बाबूजी गुस्सा करके हमने के इन खरा के तो भगाई देलन अंदर से कहलन ना कि खेलबे होली भी गवा दी ओ बेचारा न ला देते भाग गइलन अभी देखी अपने ए बबुआ हमारी सूझे लगल है। टोनी के बुढ़ारी खेला से खेलो। होली हम ना खेला अरे सुनो बाबू बाबू है अरे ना बाबूजी तो खेल ली ना अरे हम बोलत नहीं कि होली खेले से हां तू खेला होली हमनियों के खेले देता सुनी ना एकरा लोग के होली खेले दी चली हमनी के झूठा हाँ। का बुढ़ारी में चल घुसल तनी बनी होने उठाई, उठाई। हाँ, चल। अरे माजी कहाँ जाते नहीं देख ले लू हाँ हमरा के तो मना करत रहू कि रंग मत लगावा अपने बाबू हमनी के समझा तो के हम बाबुआ के चलते ना कहत रहनी हां बबुआ बाबूजी के डरे बबुआ का हो जतनी होली लगा देम तो अरे ना खेलते खेलो तो मतलब सांझ हो जाई तो मानी ना हम जाते गुलाल लेके आवे फिर तेरा लगाई ना ना जब हम एक बार कह देनी देखो कि अब हम होली में ना ढेर खेलब। टाइम नहीं रहोगे अब खत्म हो जी होली हाँ तो खत्म हो गई हम कह देनी एक बार कि हम होली ना खेलम रंग ना अरे ज्यादा ना लगाई तब कहां जाई होली खेले ना बाहर जाके खेली के दोस्त साथी तक खेलत खेलत अपने हम पगला गेल बनी आओ खेली हम एक बार कह देनी तो कह देनी हम ना रंग लगाएं मने बस ना लगाइबू ना तनियो मुनी ना ना इन खरा लोग से मतलब मुबारकबाद दे दी होली के